कल बसाखी ही ते बसाखी दियां तुसें मतियां मतियां मुबारखां। कन्नै गै ब्याह् बी खु'ल्ली गे। तारा डुब्बे दा हा, ब्याह् बंद हे, हून ब्याह् खु'ल्ली गे। लोक कार्ड शार्ड बंडा दे न शैल, डब्बे, मठेआइयां, ड्राई फ्रूट। पर अज्ज टकोह्दी गल्ल करनी सुन्ने पर। सुन्ने च ना जनानियें दी जान बस्सी दी होंदी ऐ। लेई चलो, लेई चलो, अंदर बाड़ी चलो। रीसाइकलिंग नहीं होनी। ओह् भाएं निचले तबके दा परिवार होऐ, जां थोह्ड़ा जेहा उप्पर आह्ला होऐ, ते जां फिर भलेआं गै कोई सौखा होऐ, क्योंकि त्रै चार कैटेगरियें च बंडोई गेदे ना लोक अजकल। पर सुन्ने पर गल्ल करनी ही कि सुन्ना मैंह्गा बड़ा। पिछले इक द'ऊं सालें च ना इन्नियां छालां मारियां, सुन्ना कुतै दी कुतै पुज्जी गेआ। आम बंदे दी पहुंच कोला बड़ा दूर होई गेदा। कुसै गरीब ने ब्याह् करना होऐ ते अगर 3 तोले बी लैना ऐ ते ओह् बड़ी दूर पुज्जेआ कम्म। मतलब इन्ना मुश्कल होई गेदा, खास करियै कुड़ियां मुड़े कुसै दा बी अजकल दौनें दे ब्याहें च इक्को लेआ गै सुन्ना लग्गी जंदा। जे कुड़ी आह्लें गी इन्ना पाना ते मुड़े आह्ले बी फिर इन्ना गै अपने आस्तै लैना, तां बड़ा मुश्कल होई गेदा। पर इक चीज ऐ, हून जेह्ड़ियां खबरां चला दियां, जेह्ड़ा ग्लोबली जेह्ड़ा असर पवा दा मार्केटिंग दा, ओह्दे च खबर आवा दी ऐ कि सुन्ना सस्ता होन लगा ऐ। और रेट जेह्ड़ा ऐ ओह् 55 कोला लेइयै 60 दे बिच होई सकदा ऐ पर तोले दा। 55,000, 60,000, 5500 नी। मतलब आखने दा एह् ऐ कि फिर बी मैंह्गा रौह्ना, लेकिन चलो थोह्ड़ी इसलै जेह्ड़ी लोकें दी जान फसी दी ना, ओह्दे कोला थोह्ड़ा जेहा फर्क पेई जाना। 87,000, 87,500, 86,800, मतलब इस केह्ड़ी रेंज च पिछले 7-8, 10 दिनें दा सुन्ना पर ग्राम दे स्हाब कन्नै चला दा। ते तुस लाई लैओ कि 87,000 रपेऽ दा तोला होई गेआ, 10 ग्राम। हून 24 कैरेट आह्ले दा बक्खरा ते 22 कैरेट आह्ले दा बक्खरा रेट ऐ। ते दौनें दे रेटें च ना एह् हून जेह्ड़ा ऐ घटना, ओह् इ'यां घटना कि कुछ चीजां तुसें अस दस्सी ओड़ने आं, अस एह्दे पर सर्वे करा दे ते मते सारे लोकें कन्नै गल्ल बी होई। अ'ऊं द'ऊं त्र'ऊं दिनें दा इस चक्कर च लग्गे दा हा कि एह्दे पर इक बारी शो कीता जा, पता लग्गेआ जा कि आखिर बजह केह् ऐ, कि कि'यां आवा दियां न खबरां कि सुन्ना घटना ऐ। क्योंकि बड़े मते सारे लोक न जि'नें अरबां रपेऽ जेह्ड़े सुन्ने च इन्वेस्ट कीते दे न। अगर घटना ऐ ते फिर उ'नेंगी बेचने पौना पैह्लें पैह्लें गै। ते मते सारे ओह् बी हैन जेह्ड़े सोचा दे न कि कुसलै घटै ते कुसलै खरीदचै। ते जेह्ड़े सुन्ने दा बपार करने आह्ले लोक न, ओह् बी परेशान न कि आखिर एह् जेह्ड़ियां खबरां चला दियां न कि सुन्ना घटना ऐ और इन्ने पर आई जाना ऐ, ओह्दी बजह केह् ऐ? और ओह्दियां मतियां सारियां बजह बी हैन। में इक बजह खास दस्सना कि ग्लोबली जेह्ड़ा स्तर ऐ ना, ओह्दे पर सुन्ने दी जेह्ड़ी ऐ इजाफा होआ बड़ा ज्यादा। मतलब जित्थै जित्थै खदानां न, उत्थूं बड़ा ज्यादा निकलेआ। कुछ आंकड़े में अपने कन्नै रक्खे दे हे कि इक अमरीका दी कंपनी ऐ मॉर्निंग स्टार, जेह्ड़ी ट्रेडिंग करदी ऐ शेयर मार्केट गोल्ड दा, और ओह् इक मन्नी परमन्नी दी कंपनी ऐ। ओह्दे जदूं बी कुतै आंकड़े औंदे न, जदूं बी कोई ओह् प्रडिक्शन करदी ऐ, ते ओह्दे पर पूरी ग्लोबल मार्केट जेह्ड़ी ऐ ना, ओह् ओह्दे पर यकीन करदी ऐ और ओह्दा इम्पैक्ट बी होंदा। ते जेह्ड़ी मॉर्निंग स्टार कंपनी ऐ, ओह्दा एह् आखना ऐ कि 18 कोला लेइयै ते 22% धोड़ी कीमतां जेह्ड़ियां न, ओह् डिग्गनियां न। ते अगर ते लक्ख रपेआ तोला होंदा, ते जे 20% घटेआ ते 60 पर आई गेआ। इंडियन करेंसी दे स्हाब कन्नै जेह्ड़ा ओह् दस्सा दे न कि 55 तो लेइयै 60 दे बिच रेट जेह्ड़े न आई जाने, घटी बी सकदा। और बजह मेन जेह्ड़ी उ'नें एह् दस्सी कि जेह्ड़ा ग्लोबल स्तर दे उप्पर जेह्ड़ी सप्लाई ऐ सुन्ने दी, ओह्दे च मता सारा बाद्धा होआ। ओह् बाद्धा 9% दस्सा दे न। 9% सुन्ने दी उत्पादन ज्यादा होआ, खरीददारी घट्ट होआ दी, इस करियै रेट घटी सकदे न। और लोक बी उम्मीदें च न कि रेट घटन ते अस खरीदचै। 56,000 रपेआ सुन्ना अगर तोला होई जंदा ते मते सारे लोकें गी राहत मिलदी भाई, क्योंकि इसलै जेह्ड़ा चला दा ऐ उस स्हाब कन्नै दिक्खेआ जा ते 87,450 रपेऽ ते परसू हा। में त्र'ऊं-च'ऊं दिनें दे रेट बी अपने कोल लिखियै रक्खे दे न। में 1 अप्रैल कोला शुरू कीता। में एह्दे पर दिक्खेआ जा कि भाई केह्-केह् स्हाब कताब चला दा मार्केट च, केह्ड़े स्हाबा दा उप्पर चलोआ दा कम्म एह्। एह् जेह्ड़ा 22-24 कैरेट आह्ला मसला लाई लैओ तुस कि 90, 91,120, 91,232, 90,340, 88,000, 85,000, इस स्हाबा दे रेट जेह्ड़े न फ्लोट होआ दे थल्ले उप्पर। पर जेह्ड़ा 3 दिन पैह्ले दा रेट हा, ओह्दे च थोह्ड़ा जेहा 150-200 रपेआ फिर बधेआ तोले पिच्छे, ग्राम पिच्छे। ओह्दे कन्नै एह् लग्गेआ कि सुन्ना परतियै बधेआ ते लोक फिर परतियै उत्थै फसी गे। जि'नें ते स्टाक कीते दा ओह् अपनी जगह खुश, जि'नें खरीदना ओह् दिक्कत च पेदे, भाई खबरां चला दियां न, कोई यूट्यूब पर आवा दियां, कुसै चैनल च चला दियां कि सुन्ना घटना ऐ ते फिर खरीदना। हून जेह्ड़ा अज्ज दा अगर रेट करचै, अज्ज अगर अस जेह्ड़ा एह् शो साढ़ा जेह्ड़ा ऐ, एह् अज्ज चला दा ते असें ऐतवार ते शनिवार ते शुक्रवार ते वीरवार जेह्ड़ा, एह् जेह्ड़ा रेट हा, एह् कोई 87,700 ग्राम, 8770 रपेऽ जेह्ड़ा पर ग्राम दा जेह्ड़ा 22 कैरेट दा ते 9567 रपेऽ 24 कैरेट दा पर ग्राम दे स्हाब कन्नै। ते फिर एह् आंकड़ा अगर दूई चाल्ली अगर 10 ग्रामें कन्नै स्हाब करना ते फिर 95,670 होई गेआ, ते दूई बक्खी चलना होऐ ते फिर ओह् 87,700 कुछ होई जाना। पर एह् रेट जेह्ड़े न घटा दे, बधा दे, 150, 200, 300 रपेआ रोज दे घट उप्पर थल्लै होआ दे। लेकिन 1 अप्रैल दे बाद च ना बड़े सारा घटे। हून 100-100, 150 रपेआ बधा दा, एह्दे कन्नै लोकें गी लग्गा दा कि बधा दा, लेकिन घट्ट बधा दा। हून एह्दे च में तुसें इक चीज होर दस्सना कि जेह्ड़ी वर्ल्ड गोल्ड काउंसिल ऐ, उ'नें आखेआ कि 2024 दे बिच जेह्ड़ा गोल्ड साढ़े कोल ग्लोबल गोल्ड जेह्ड़ा रिजर्व हा, ओह् ओह्दे च उत्पादन 9% बढ़ने कन्नै केह् होआ कि 2,16,265 टन सुन्ना ज्यादा ऐ उत्पादन च, 2,16,265 टन। ते इ'यै बजह ऐ कि एह्दे कन्नै रेट घट्ट होई सकदे न। एह् ग्लोबली में गल्ल करा दा, जेह्ड़ा इंटरनेशनल मार्केटां जां जिन्ने बी कंट्रियां जेह्दे च सुन्ने दा ज्यादा उत्पादन होंदा, खास करियै आस्ट्रेलिया च ते रेट बिल्कुल डाउन होए दे न। ते उ'ऐ जेह्ड़ी मार्केट दा असर जेह्ड़ा ओह् इंडिया पर बी पेई सकदा। एह् जेह्ड़ी यूएसए दी कंपनी ऐ ग्लोबल मार्निंग स्टार, जेह्ड़ी मार्निंग स्टार जेह्ड़ी गोल्ड दे उप्पर ते जां शेयर ट्रेडिंग पर जेह्ड़ा नजर रखदी ऐ, उं'दे आंकड़े आखदे बड़े दुरुस्त होंदे न, भविष्यवाणियां बड़ियां प्रडिक्शनां स्हेई होंदियां न। उं'दा एह् आखना ऐ कि इंडिया बिच जेह्ड़ा एह् 56, 57, 58 दे बिच बिच सुन्ना जेह्ड़ा ऐ एह् फिरी सकदा। हून गल्ल ही कि भाई सुन्ना ते तुसें पता गै धार्मिक दे स्हाब कन्नै बी असें मते सारे लोक खरीददे, अक्षय तृतीया गी खरीदना, देआली पर खरीदना, पता एह् ब्हाने दे स्हाबा कन्नै सुन्ना किट्ठा करना। केई लोक ते जि'यां कुसै दा घर अगर कुड़ी होंदी ऐ ते ओह् आखदे ब्याह् कराना, ते ओह्दे कोला पैह्लें गै, ओह् कोई 10-20 साल पैह्लें ओह्दे नांऽ पर थोह्ड़ा-थोह्ड़ा ग्राम-ग्राम किट्ठा करन लगी पौंदे न, कोई कुड़ी दे गैह्ने बनाने। केई अस लोक ना सुन्ने दे मक्कड़ जाल च फसी गेदे आं। अगर सुन्ना नेईं इन्ना पावरफुल र'वै, सपोज करो कुसै दिन प्रधानमंत्री होर शामीं 7 बजे कन्नै आई जंदे न टीवी दे उप्पर, ते मित्रो, एह् अगले 15 दिनें तक्कर जेह्ड़ा सुन्ना ऐ, एह् जिन्ना बी एह् तुं'दे कोल अग्गें पिच्छें ऐ, इसी तुस बैंकें च कराई ओड़ो ते जां फिर बेची ओड़ो, क्योंकि हून एह्दा इन्ना मुल्ल निं रौह्ना जि'यां नोटबंदी होई। फिर पता लग्गना कि इंडिया दे बिच किन्ना सुन्ना स्टाक होए दा लोकें कोल। एह् खाली लोकें दी गल्ल, मंदरें च ते बड़े ढेर लग्गे दे न, 50-50 टन, 200-200 टन मंदरें च सुन्ना जेह्ड़ा पेदा, भाई कैह्दे आस्तै रक्खे दा उत्थै? उसी कड्ढो, रीसाइकलिंग होऐ, सर्कल च जाए, मार्केट च सुन्ना फिरे, फिर रेट अपने आप घटी जंदे न। ढेरें दे ढेर लाइयै रक्खे दे न, कुतै कम्म निं आवा दे। अस इस चीजा दे, में ओह् निं ऐ कि भला कैह्ली रक्खे दा, मंदरें दी अपनी प्रापर्टी ऐ, लेकिन ठीक ऐ, प्रापर्टी अपनी ऐ, लेकिन उसी मार्केट दे बिच अगर शेयर कीता जा ते ओह्दे कन्नै बड़ा ज्यादा फर्क जेह्ड़ा पौना, क्योंकि आम बंदे दी पहुंच कोला सुन्ना जेह्ड़ा बड़ा दूर होई गेदा। खास करियै जेह्ड़ा तबका इक मिडल क्लास दा, गरीब लोक न जेह्ड़े, मतलब फर्स्ट ते उप्पर आह्ली स्टेज जेह्ड़ी ऐ, दो स्टेजां, त्री गी तुस छड्डी गै ओड़ो, एह् जेह्ड़ियां दो स्टेजां न, इं'दे आस्तै बड़ा मुश्कल होई गेदा। और हर कोई बंदा इंतजार च ऐ कि कदूं सुन्ना सस्ता होऐ। मार्केट च चला दा इसलै कि 55 कोला लेइयै 60 दे बिच बिच आई सकदा। स्हेई आंकड़ा ते कोई बी नेईं आखी सकदा कि ओह् 56 होना, 57 होना, 58 होना, लेकिन इक फिगर दा उ'नें पैरामीटर दस्सी ओड़ेआ कि 55 कोला लेइयै ते 60 तक्कर आई जाना। हून में इक बंदे दा इंटरव्यू सुना दा हा इक चैनल दे बिच, ओह् गुजरात दे गोल्ड दे बपारी हे ते होलसेल दा कम्म करदे, ते उ'नें बी इ'यै गल्ल आखी। उ'नें आखेआ कि नैचुरली जिसलै ग्लोबल स्तर दे उप्पर पूरी दुनिया दे बिच जिसलै सुन्ना उत्पादन ज्यादा होग, ओह्दी सप्लाई जेह्ड़ी ऐ लोक खरीददारी घट्ट करङन ते स्टाक जिसलै होई जंदा, फिर रेट घटदे। ते ओह् इसलै असार बना दे न। एह् इक बड़े बड्डे बपारी ने एह् बोलेआ कि असार लब्भा दे न कि रेट घटी सकदे न। ते ओह्दा असर जेह्ड़ा इंडियन मार्केट पर पौना। और साढ़े हिंदुस्तान च ते तुसेंगी पता गै कि सुन्ना बाहर निं जाई सकदा, उसी इ'यां पोतियां बनाई बनाइयै अलमारियें च इ'यां रक्खी ओड़ना, मौके पर गै आनियै कड्ढना। और अगर दिक्खेआ जाए इन्वैस्टमैंट दे तरीके कन्नै, ते सुन्ने कोला ज़्यादा अच्छी इन्वैस्टमैंट होर बी कोई निं ऐ, क्योंकि हर घर दे बिच सुन्ना ऐ ते हर घर दी जरूरत बी ऐ। और सुन्ने पर ते तुसेंगी पता, जनानियां ते खास करियै जेह्ड़ा लेई लेआ गैह्ना, इक बारी लेई लेआ, ओह् बेचना निं ऐ, जो मर्जी होई जा। कुतै खुदा-न-खास्ता कुतै कुतै प्राब्लम कोई बड्डी आंदी केइयें दी, लोक बैंकें च गिरवी रखाइयै लोन लेई लैंदे न, ते केईं बेचारे मजबूरी च फिर बेचने बी पौंदा। लेकिन एह् बड़े परसैंट घट्ट लोक होंदे, मते सारे लोक जेह्ड़े न, ओह् स्टाक गै रखदे, क्योंकि एह् इक ऐसी इन्वैस्टमैंट होंदी ऐ जेह्दे पर सारें गी भरोसा होंदा कि एह् निं डिग्गनी ऐ, एह् निं डुब्बनी ऐ, एह्दे च पैसा लग्गे दा जेह्ड़ा ओह् कम्म आना गै आना, और आंदा बी ऐ, एह्दे च कोई शक्क निं ऐ। लेकिन मेरा अज्ज जेह्ड़ी एह् टकोह्दी गल्ल करने दा मसला एह् हा कि एह्दे पर सरकार दी कोई पालसी होनी चाहिदी, इन्ना ज़्यादा रेट नेईं होना चाहिदा कि आम लोकें दी पहुंच कोला दूर होई जा, क्योंकि बगैर सुन्ने दे अजकल ब्याह् गै निं होंदे। हां, कुछ इक बिल्कुल लोअर तबका तुस आखी सकदे ओ बेचारें दा कि जित्थै चांदी दे बी गैह्ने कन्नै ब्याह् होई जंदे न, अपनी अपनी जेब ते अपना अपना ओह् सिस्टम होंदा। लेकिन आम बंदे दी कोशिश होंदी, भाएं में 2 तोले गै की निं पां कुड़ी गी सुन्ना, जां नूंह् घर आनी ओह्दे आस्तै भाएं 2 तोले गै की निं खरीदां, हर बंदे दी कोशिश होंदी कि खरीदेआ जा। लेकिन इन्ना मैंह्गा सुन्ना होने कन्नै बजट जेह्ड़ा सारें दा बिगड़ी जंदा। ब्याह् च तुसेंगी पता गै इसलै इ'यां बी बड़ा खर्चा आंदा। भाई, जेह्ड़े पैहे आह्ले न, ओह् ते अपने तरीके कन्नै करदे न, उ'नेंगी ते कोई टैंशन निं पौंदी, क्योंकि उं'दे कोल ते बड़ा पैहा ऐ। लेकिन जेह्ड़ा इक मिडल क्लास तबका ते इक ओह्दे कोला थल्ले आह्ली जेह्ड़ी क्लास ऐ, ओह्दे आस्तै बड़ा मुश्कल ऐ। ते ओह् इंतजार करा दे न कि जि'यां हून खबरां चला दियां न, रूमर्स चला दे न कि भाई, अगले 5-6 म्हीने तक्कर सुन्ना जेह्ड़ा ऐ, एह् 55 कोला लेइयै ते 60 दे बिच होई सकदा। ते उम्मीदां सारे लोकें लाई दियां, ते अस बी चाह्न्ने आं कि होई जा, 55 ते 60 बिच आवै ते कम से कम थोह्ड़ी लोकें गी राहत मिलै। पर दिक्खने पौग। लेकिन अगर ग्लोबली अगर दिखचै अस, जिन्नियां बी गोल्ड कन्नै जुड़ी दियां कंपनियां कम्म करदियां न, उं'दे जेह्ड़े सर्वे न, उं'दे जेह्ड़े आंकड़े असें सर्च कीती ऐ, ओह्दे पर ते इ'यै लगदा ऐ कि सुन्ने दी ग्लोबली स्तर दे उप्पर ना मता सारा भंडार किट्ठा होई गेआ ते खरीददारी घट्ट होआ दी ऐ, ते ओह्दा असर आने आह्ले 2-3 म्हीने च पौना ते सुन्ने दा रेट घटना, भाएं ओह् जिन्ना दस्सा दे न 55-56 कोला लेइयै ते 60 दे बिच, भाएं एह्दे कोला थोह्ड़ा जेहा ज्यादा गै होग, पर घटना जरूर ऐ। इन्ना ज्यादा हून सुन्ना उप्पर है निं जाना, जिस स्हाब दा ट्रेंडिंग, ग्लोबली ट्रेंडिंग चला दी ऐ गोल्ड दी, जिस स्हाब दियां कंपनियें दे आंकड़े रोज आवा दे न, उस स्हाबा कन्नै अगर गल्ल करचै ते सुन्ना जेह्ड़ा ऐ ओह् सस्ता होग ते हर बंदे दी अप्रोच बी होग कि अपनी कुड़ी आस्तै, अपनी नूंह् आस्तै, अपने घरा च जेह्ड़ा कोई ब्याह् जुड़दा ऐ, 2-4 तोले बेचारा ओह् बी खरीदी लै। चलो, इंतजार करने आं, 55-56 ज्हार होंदा ते अस बी खरीदी लैगे 1-2 तोले। भाई, इसलै इन्ना मैंह्गा ओह् ते खरीदोंदा ते है निं। तुं'दा मता मता धन्नवाद।